के हिटी नु चाहे କାଁ କରି ହିସାବୁ पुलिस वाला को से कथाबार्ता लगवाली सिम की लगा हितिला पुलिस वालों से कथाबार्ता हेबाले सिम के लगा जे सुन तो तू तार माने पुलिस वाले कां बोलबी मैं तो छाड़ पतर नहीं दी मोर तो अधिकार अछि तल तोर ऊपर केना करमी कह मुई नहीं जाए तुम संगे न रहे बोले काने आवागे एकला तुम्हें रखनी बोले थोड़ी हसी के एकला न रखू बोले भी सुन तो मैं तो बियाह है हाथ धरि के मोर छुआ जुड़े हे जाऊं है बियाह हेबार प्रमाण पे रखी जुबे अच्छे क्या प्रमाण अछि अच्छे थाना पुलिस समस्त को सहायता कराई छी लेखा की केन अछि केन थाना लेखा पढ़ा छी चेन थाना न अच्छे तो अच्छे केन थाना तू बियाह न है बोलछु केते बेले बियाह है बोली बियाह न है बोलछु और ड्रेस पिन के जे थाना रे ता एस्टिमेट हे तो बियाह नहीं है बोले कि मोर सब जिन छनारू केन थाना लुकी गुरी लुगा चोरा करवा लोग नहीं से मुई काना जेबे हेले न जानन मुई धरा न पड़े न जेबे हेले मते ने खराब भाबो जे सुन तो मते हेतकी भल ने पोगा हेतकी गुणा करसुगा हेतकी गुणा करसु के मते बेल गुणा करी छुआ मन को ने देखलुगा ए छुआ माने तोर अपना नसे हैं छुआ माने तोर अपन छुआ मन को जिंदगी तुम्हें बनाबो कि मैं बनामी मुई तो घर छाड़ के पले आली न ये सुन तो घर छाड़ के पोलाबू का करी छुआ मन जिंदगी बनाबार अधिकार पली तो सेली न फिर पलाबू का करी बोलबो मैं का करमी सेटा ने का करी पोलाबू कह न पली तो आली न पलाबू का करी बोलबो बोले ये पोलाबू का करी ये पोला के भीतर में तो आदमी बोल केना करू मुई नहीं जातो मुन्नी के आदमी मोर दीवार तो नहीं जाए मुई मान को छाड़ी न पारे मते छाड़ी मैं हेतकी खराब लोग है हेतकी भल लोग ऐसे हैं हां तते केते प्रेम करछि तू जानि पारछु बहुत बहुत जे सुन तो का थिले प्रेम करछि मतलब काने बिना स्वार्थ जे बिना स्वार्थ प्रेम करछि सेटा सब है बुझु छे निस्वार्थ पर आत्मसमर्पण रो भावना होची प्रेम तमे तू जदि निस्वार्थ पर भावना करति तू तन मन धन रे मते जदि प्रेम करति बोले सेटा होई प्रेम हिता ती तो पैसा भी न दोती मते तोर मन भी न दोती पैसा न कुटुम तो पुसुथिली न मुई सब करथिली तो चाकरी करथला जो पैसा घर को तोलुथिला बे ने सुन तो चाकरी ने गाड़ी फाड़ी घर जेन जिनिस पत्र सामान पत्र जेन जिनिस पत्र जिना जाउतिला जाना करथला के उपरू होतिला पैसा भेल जे ये सुन तो उपरू ने मोर नाती गाना जिनिस पत्र गिनिथिली एस करथिली छावन को नाती बैंक पैसा न रखुथि मुई ये ई जते मोर न अकाउंट रे मोर अकाउंट रे पैसा भरि दिली जे गाना मुई से पैसा धरि गिरी चंगल जिम के अकाउंट रे काढी गिरी जे मुई से छुआ मन पैसा रो स्वार्थ ने देखाबो मते पैसा किलो रे न ये सुन तो से पैसा रो स्वार्थ ये छुआ मन कर प्रति से तार भावना न हला तू जति छुआ मोहरा के दिले गना हिता मैं मोरी हिता गना हिता मोरा के मोरी तू हां मला हेतिले तू जानि बोला हेतिले तू बिहाय करे आनी पला लगे तापने भी मोरी थी मैं भी मोरी थी केना मोरी से माने मोरी थी तापने हेतकी भल पदा तू दे मोरी से तापने अरे मु केना मोरी गली केना हला इदा थोरे मोहरा खाइथिले देखि दिलो कि नहीं हैं थोरे मोहरा खाइ निथिले तापने देखि दिला गे दिले को तोले मोरा खतला हां माने तो हेतकी भल पदा माने का थिले हेतकी भल पदा कह तो कारण काने कह तो छाम कारण किछि ने थेंता ये तोते प्रेम करतला तोर छाम को प्रेम करबानी सबको प्रेम करथिले मते भी सबको के में असम्मान करथिले है सुन तो असम्मान करथिले कि केबे खराब व्यवहार देखुथिले है तुमे हेतकी हुजलो ताको कुदलो जे कांगना जवाब दिले है ये सुन का जवाब देवा ये तो मतलब होची ये सुन मुई सही ना पारे सेटा ये सुन ताको हंता भाषा कहबो बोला मुई सही ना पारे सेटा ये एता ले बोली कानी पकालु मोल लाग देने कानी थलु भाई ये तोल लाई मोहरा खैतला बोले तू के नहीं जानलु वीडियो कॉलिंग मैसेज करतलु तो सब हैं ये मोहरा खोतला कि तार जेन वीडियो कॉलिंग रो जेन हाथ मार भारी पड़ला त जेन नाट करथला तमे तू जानि पारलो कि मोरटा सद है कि तारटा सद है 18 वर्ष मोर साय रही बोले 17 18 वर्ष हैं तोले मोहरा खैन भाई तू चाल नहीं पळईबू हैं
ତୋଲେ ମହରା ଖେନି ଭାଇ ତୋଲେ କାଇଁ ମହରା କହୁଥିଲା ତୋତେ ଏତିକି ପ୍ରେମ କେନ୍ତା କଲା ଗୋଟେ ଦୁଇଟା ଛୁଆର ମା ହଉତି ଗୋଟେ ଜଣଙ୍କର ପତ୍ନୀ ହଉ କୀର୍ତ୍ତନ କାହାକରେ ହଉ ତୋତେ ହେତକି ଭଲ ପାଇବା କେନ୍ତା ଭଲ ପାଇବା କହ ତ ଭଲ ପାଇବାର କିଛି ମୂଲ୍ୟ ନାଇଁ ନ ମୁଇଁ ଭଲ ପାଇବାର କିଛି ଦିନ ବାର ଗନା ନାଇଁ ଯାଏ କି ଜାତି ବନ୍ଧୁ ଗନା ନାଇଁ ଯାଏ ବୁଝୁଛେ ତାର ଲାଗି ସବୁ ଦୁନିଆ ମାନ ସମ୍ମାନ ଘର ଛୁଆ ପିଲା ସବୁ ଛାଡିକି ପଳେଇବା ଛୁଆ ମାନେ ତ ଭଲ ନାଇଁ ପହଞ୍ଚିବା ଛୁଆ ମାନେ ଜନ୍ମ କେତେ ପୁରେ তুই ଛୁଆ ମାନଙ୍କୁ ଭଲ ପାଉଥିଲୁ ତୁମେ ରଖ ତ ଅନୁ କଥାବାର୍ତ୍ତା ନା ଲାଗେ ନା ଶୁଣ ତ ବାକି ପଇସା ବେକାର କଥା ଛାଡ କିନ୍ତୁ ସେ ତୋର ଲାଗି ମହରା ଖାଇଥିଲା ହେଟା ହଁ ନା ଖାଇ କେମିତି ମହରା ନାଇଁ ଖାଇତି ନା ଖାଇ ମହରା କେମିତି ନାଇଁ ଖାଇତି ନା ଖାଇ ହଁ ତୁ କେମିତି ଜାଣିଲୁ ତାପରେ ଏସିড ବାହାରି ତାରଟା ବୋଲୁଥିଲା ମୁଇଁ ଭିଡିଓ କଲିଂ ମୁଇଁ ତାର ଦେଖିଲି ହାର୍ଟ ପ୍ରୋବ୍ଲେମ ବାହାରି ତାର ବୁଢା ନାଟ କରୁଥିଲା ମୁଇଁ ତାହାକେ ଦେଖିଲି କିନ୍ତୁ ମୋର ନାଟ ନସି ଇଞ୍ଜୁନି ଆକ୍ଚୁଆଲି ମୋର ଆଖିରେ ଲୁହା ବାହାରିଥିଲା ତୋର ଲାଗି ବୋଲି ଛତିଶଗଡରେ ବୋଲେ ତୋର ଲାଗି ମହରା ଖେନବା ତୋର ଲାଗି ସେ ହେନ୍ତା ନାଟ କରବା ଯେ ତୁ ହେନ୍ତା ପଳେଇବୁ ତାର ସାଙ୍ଗେ ମୁଁ ଭଲ ମତେ ଭଲ ପାଇସନ ମତେ ମୁଇଁ ତାହାକୁ ଭଲ ପାଇସି ବୋଲି ତ ଦୁଇ ଲୋକ ବିଶ୍ୱାସ ଟେ ରହିଛି ବୋଲି ତ ଏଇଛୁ ଦୁଇ ଲୋକ ଏ ଶୁଣ ତ ଏନ୍ତା ତ କାହାରି ଅଞ୍ଜାନ ଲୋକ ସାଙ୍ଗେ ଆସିନା ହୁଏ ଏ ଶୁଣ ତ ସେ ଭଲ ପାଇସି କି ତୁଇ ଭଲ ପାଇସି ତୁମର ନା ମୋର ହାତେ ଲେଖିଥିଲି ମୁଇଁ କାଟିଦେବେ ମୋର ନା କେତେ ଲେଖିଛ ହାତେ ମୋର ନା ତାପନେ ଲେଖିଛନ୍ ତାକର ହାତେ ଦୀପାଞ୍ଜଳି ବି ଲେଖିଛେ ମମତା ବୋଲି ଲେଖା ହେଇଛି ମମତା ତ ନାଇଁ ଭାଇ ହଁ ମମତା ମତେ ଭିଡିଓ କଲ୍ କରି ଦେଖି ପାରବୁ ଭାଇ କାହିଁ ଦେଖି ଯାଇଥିଲି ଶୁଣ ତ ମମତା ବୋଲି ଲେଖିଛି ତୋର ଲାଗି ସେ ପାଗଳ ହେଇଥିଲା କାଁ ଥିଲି କହ ତୋର କୀର୍ତ୍ତନ ଦେଖିକରି ତୋର ଗାନା ବାଜନା ପସନ୍ଦ କରିକରି ପସନ୍ଦ କରିଥିଲା କିନ୍ତୁ ମୁଇଁ ତତେ ମୋ ଜୀବନ ସାଥୀ କରିବି ବୋଲିକରି ଜୀବନ ଜନ୍ମ ଲାଗି ମୁଇଁ ସମ୍ପର୍କ ରଖିକରି ତୋ ସାଙ୍ଗେ ମୁଁ ସମ୍ପର୍କ ରଖିଥିଲି ଯୋଡେ ଛୁଆ ଜନ୍ମ କଲା ଫେର ବି ତୁ ହେନ୍ତା ଧନ୍ଦା କରବୁ ପ୍ରେମରେ ପାଗଳ ହେଇକରି ଅନ୍ଧ ହେଇକରି ମତେ ଯାହାକି ଭଲ ପାଇବୁ ମତେ କହେ ତୁ କିନି ତୁଇ ତ କହିଛୁ ସେ ତାକେ ମୋର କୁଟୁମ୍ବ ଦେଖ ବୋଲଛୁ କିବୋର୍ଡରେ ଲେଖା ହେଇଛି କିନ୍ତୁ ସେ ତୋର ଲାଗି ପାଗଳ ହେଇଛି ସବୁ କଥା ମୁଇଁ ଜାଣିଛେ କିନ୍ତୁ ତୁଇ ହେଲେ ତା ପାଗଳ ହେଇକି ତୁ ହେନ୍ତା ପଲାବୁ କାଇଁ ମତେ ଛାଡିକି ପଲାବୁ ମୁଇଁ କାଣା ତୋର ପତି ନେଇ ଥାଇ ସାତ ଜନ୍ମ ନାଇଁ ତୋର ସମ୍ପର୍କ ରଖିକରି ଜନ୍ମ ନାଇଁ ସମ୍ପର୍କ ରଖିକରି ତୋ ବିହା ନେଇ ହେବା ହଁ ମନେ କର ମୋଟା ଆମର ଆରେଞ୍ଜ ମ୍ୟାରେଜ ଲଭ ମ୍ୟାରେଜ ଲଭ ବାବଦରେ ମୁଁ କିଛି ନାହିଁ କିନ୍ତୁ ତୁଇ ତ ଛୁଆ ମାନଙ୍କୁ ଲଭ କଲୁ କି ନି ଛୁଆ ମାନଙ୍କର ଛୁଆ ପଢିବୁ ମାନଙ୍କ ଲାଗି ତ ଜିନ୍ଦଗି ବର୍ବାଦ କରିଥିଲି ଛୁଆ ମାନଙ୍କ ଲାଗି ତ ସହୁଥିଲି ସବୁ କଥାବାର୍ତ୍ତା ବୋଇଲେ ଛୁଆ ମାନଙ୍କୁ ଛାଡିକରି ତୁଇ ଏନ୍ତା ଧନ୍ଦା କଲୁ ତୁଇ ତୋର ଲଭ ବୋଲବା ଜିନିଷଟାକେ ତୁଇ ଏତେ ପାଗଳ କେନ୍ତା ହେଲୁ ଆର 2 ଦିନ ଥିଲେ ମରି ଯାଇତି ପର୍ଚା ନାଇଁ ମରି ଛୁଆ ମାନଙ୍କୁ କାଣା ବୋଲଛ ଜି ଖେଇକିରି ଅଛେ ଯେ ଅଛେ ହେନ ଥିଲେ ମରି ଯାଇତି ପର୍ଚା ଶୁଣ ତ ଜଣଙ୍କର ପତ୍ନୀ କି ହେତିକି ଭଲ ପାଇବାର କାରଣ କାଣ ଜଣଙ୍କର ପତ୍ନୀ ସେ ଦୁଇଟା ଛୁଆର ମା ହେତିକି ଭଲ ପାଇବାର କାରଣ କାଣ ଭଲ ପାଇବାର କାରଣ ନଥାଏ କାରଣ ନଥାଏ ଭଲ ପାଇବାର କାରଣ ନଥାଏ ବୋଲେ ଶୁଣ ତ ସେ ଭଲ ପାଇଯିବା ବୋଲେ ତୁ ପଳେଇ ଯିବୁ ତୁଇ ଭଲ ପାଇକରି ପଳେଇ ଯିବୁ ଶୁଣ ତ ପରିବାର କିଏ ଆମର ସମ୍ପର୍କ କିଏ ଆମର ତ ସମ୍ମାନ କିଏ କିଛି ନି ଦେଖୁ କେ ସବୁ କେ ତ ତ୍ୟାଗ କଲି ହୋଇଛେ ମୁଇଁ ତତେ ଭଲ ନାଇଁ ପଦେବେ ମୋର ପ୍ରେମର ପରିଭାଷା ତୁଇ ମୋର ପ୍ରେମର ତାର ମାନେ ହେତକି ଯଦି ଭଲ ତ ପଉଛ ତ କାଁ ହେତକି ଟର୍ଚର କରୁଛ ହେତକି ବଦନାମ ନାଇଁ କରନି ଯେ ଭଲ ପାଇଲା ଲୋକ ବଦନାମ ନାଇଁ କରନି କେବେ ଶୁଣ ତ ଅତି ମଧୁର ପିତା ଟର୍ଚର ନାଇଁ କରନ କି ଅତି ମଧୁର ପିରା ଖାସି ବୋଲ ହଁ ବୋଲେ ଶୁଣ ତ ସେ ତାର ଲାଗି ଯଦି ପାଗଳ ହେଇଯିବୁ ସେ ଯଦି ତୋର ଲାଗି ପାଗଳ ହେଇଯିବେ ମୁଇଁ କାଣା କଛେ ଆରେଞ୍ଜ ତୁମର ମ୍ୟାରେଜ ଖୁଶ ଦେଖବାର के ଚେଷ୍ଟା କରନ ମତେ ଯେମିତି ଖୁଶ ଦେଖବ ଚେଷ୍ଟା କରନ ତୁମେ ଖୁସ କାଣା କେନ୍ତା ଯେ ହଇରାଣ କରୁଛ ତୁମେ କାହିଁ ସୁଚି ବେକାର के फाଲତୁ କଥା କହୁଛ ବୋଲେ ତୋର ସାଙ୍ଗେ ମୁଇଁ ତ ଜନ୍ମ ସମ୍ପର୍କ କରିଦେଲି ହେଇ ତ ମନେ ମତୁଆ ଲୋକ ସାଙ୍ଗେ କଥାବାର୍ତ୍ତା ମୋର ଲାଗବାର ଦରକାର ନାଇଁ ନା और से मोतल नसी ବିଲକୁଲ ମିଶି भाई हतकी विश्वास केंदा कोल काय चाहते जेंचू ଜାତ କୁଲତି ମୋର କିଛି ମତଲବ ନାଇଁ केन गारा जेंचू केन गारा जेंचू केन डिस्ट्रिक्ट रो जेंचू ତୁମର ଜାଣାର क्या ଦରକାର ଅଛି ये सुन तो हमको मते
जाना हो ताना हो तो अग्नि के साक्षी बंधु वर्ग समाज भितर मैं तते बिहा हेली से समाज बंधु वर्ग सब छाड़ी कर जमर प्रेम के तेंदा पागल हेकर पड़ी होते एती प्रेम कर जे हाँ करूछ हैं हाँ एती प्रेम कर जे अति भी एती प्रेम करछु करू के करूछ मते मते एती करथि बले तो तुम सम्मान श्रद्धा भक्ति भाव विश्वास प्रेम करथि कि नहीं करती तो बोला से तुम्हें जे सुन तो कहमु कथा ठीक मुई तोर चाली चलो मेहजी थी लाल के मेहजी की मतलब ने बुझो मेहजी रो सम्मान ने देखावा केतला मेहजी के खाली रंगी थाप करबो मेहजी तो तुम लेके खिलौना है कि नहीं मूल्य ने बुझो मेहजी खाली कमी आने के पुष्पा तुमको मेहजी कमे आने पोसु मेहजी देखी रंडी खाना बोलबो यहाँ ते दिवरस हो जाएगा कितो पानी लोक आगड़ा तुम मेहजी के इंसल्ट करूथबो सुन तो आमटा तालु को मनुष्य बोला नहीं जे पशु संगे समान है आमटा लव नहीं थे वो आमटा एरे मेरे हिला पशु संगे समान है निजर निजर छुआ मन को इज्जत नहीं देउ तो निजर छुआ मन कर आगड़ा भाषा कहू तो कु भाषा माने जे सुन तो मु हेता के मारी नहीं लगंदा करू काई मारी जीवो मारी नहीं पूरा काला ही मारी जीवो कोन मारी नहीं पूरा मारो तो मारो मुई और जिमी भेल जे मारले हले नहीं जीव মানে তোর সাথে মোর যে বন্ধু বর্গ সম্পর্ক যে আগুনি के साखी रखी बंधु वर्ग समाज ভিতরে যে महापुर के रखी मोर साखी रखी तो विवाह दिले पहले पहले तोर साथे लवटा राइट है नहीं लवटा राइट है मोटा फेल है केन अछु मुई कोना पता नहीं पहली बार पैछो तो ठीक कथा हैं पैछो तो पैछो